अइसन आगे जमाना भैया, अइसन आगे जमाना भैया, हम कोन ला काय किबोन। अरे अइसन आगे जमाना भैया, हम कोन ला काय किबोन। अउ अइसने कहूँ रेबोन, त का हम 100 साल ले जीबोन? तो लीजिए, अब आ रहे हैं हमारे बीच छत्तीसगढ़ के जाने माने कवि राजेंद्र गौतम जी। आप सबके बहुत बहुत धन्यवाद, जेन आप मन मोला अतका इज्जत देव, अतका स्वागत करेव। अउ कहे जाथे, इज्जत कहूँ पाना हे तो सबसे पहली इज्जत दे बर लगथे। समझ रहे हो? तुम्हर आघू में हा अपन इज्जत ला कतको दे हंव, तब कहीं जाके मैं आज इज्जत ला पाए हंव। सबले पहली यहाँ बैठे, जैसे भी बैठे, अलथिया के, पलथिया के, मड़िया के, सब झन ला मोर सादर प्रणाम हे, जय जोहार हे। वैसे तो मैं कवि नो हूँ, वैसे तो मैं कवि नो हूँ, फेर कविता कहे के प्रयास करथों। वैसे तो मैं कवि नो हूँ, फेर कविता कहे के प्रयास करथों। तोला का होगे? अरे कुछु कहान देबे मोर ददा, अभी कुछु कहेच नहीं हंव, अउ तो चालू होगे, वाह वाह, वाह वाह। अरे कुछु कहान देबे। ओतका धुन ले फोकट नहीं आए हंव, साइकिल ला ओटत मार पहिन ओढ़ के। इसने हाहा भक भक करे बर बलाए हव जी। अउ ते का देखथस? बोटर बोटर। इसने कहूँ तुमन ला हाहा भक भक करना हे, त मैं जात हंव भैया, मोला कविता नहीं पढ़ना हे। इसने कहूँ तुमन ला। रुको जरा, सबर करो। ते कहाथस त मैं रुक जाथों कका, नहीं मोर निपोन नहीं, मैं रेंग देतेंव। ए दे, अब का कहात रहेंव, तुहू भुला गेव तुहार मारे। का कहात रहेंव? एला छोड़, दूसरा सुनावत हंव। हमर तीर कविता के कमी थोरे हे जी, एक से एक कविता। एला छोड़, आजकल के जमाना के बारे में तुमन ला सुनात हंव। काबर कि जैसना कवि हा देखथे, वैसना कवि हा लिखथे। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। आजकल के टूरी मन हा चुंदी ला कटवात हे। आजकल के टूरी मन हा चुंदी ला कटवात हे अउ टूरा मन हा चुंदी ला बढ़ात हे। आजकल के टूरी मन हा चुंदी ला कटवात हे अउ आजकल के टूरा मन हा चुंदी ला बढ़ात हे। अउ काला बतावंव भैया, जेन मेर देखबे तेन मेर राजश्री अउ विमल ला हलावत हे। अरे जेन मेर देखबे तेन मेर राजश्री अउ विमल ला हलावत हे। सही पकड़े हैं। का बतावंव भैया, गुटखा ला मुंह में पगरात हे। अरे काला बतावंव भैया, गुटखा ला मुंह में पगरात हवय, अउ कहूं ओकर संग कुछु गोठियाबे, तान बेंदरा कस मुंह ला हलावत हे। अच्छा, हमको सिखा रिया है। अइसन आगे जमाना भैया, अइसन आगे जमाना भैया, हम कोन ला काय किबोन। अरे अइसन आगे जमाना भैया, हम कोन ला काय किबोन। अउ अइसने कहूँ रेबोन, त का हम 100 साल ले जीबोन? अरे अइसने कहूँ हम रहिबोन, त का हम 100 साल ले जीबोन? फेर एक बात अउ हवय, कभू कभू नशा हा अच्छा घलो काम करथे। मोला मोर मितान के बात ह सुरता आवत हे। जब भी मैं ह मोर मितान घर जांव, त मितान ह चुप रहय, लेकिन मितानिन ह झार फलल फलल, फलल फलल ओसावत रहय। न बेरा देखे न कुबेरा, झार फलल फलल ओसावय। ए चरित्र ल देख के हमर मितान बहुत हदास रहय, ओकर दिमाग खराब रहय। काबर न बेरा देखय, न कुबेरा देखय, न छोटे देखय, न बड़े देखय, झार फलल फलल ओसावत रहय। मितान बिचारा मुड़ ल धर के बइठे रहय, का करंव, का नी करंव, मन में सोचत रहय। समय बीत गे, 2 साल बाद जब मैं अपन मितान घर गेंव, तो का देखथंव? उल्टा देखथंव। जेन मितानिन दिन भर फलल फलल ओसाय, वो मितानिन चुपचाप बइठे हवय। अउ जेन मितान ह चुपचाप रहे रहय, ओ मितान मार टैं टैं गोठियावत रहय। मैं केहेंव अरे, ये तो गजब हो गे। मितान ला पूछेंव, कस गा मितान, ए मितानिन ह रहि रहि के मार फलल फलल गोठियावय, अउ तेहा चुपचाप रहस। आज तो उल्टा हो गे भई, ए मितानिन ह कइसे चुपचाप हवय? महूं ला कुछु बता गे हंव, काबर जइसना तोर हाल मितान, तइसना मोर हाल। अइसे तैं का उपाय करे हस, जेन में मितानिन ह चुपचाप हवय? महूं ला कुछ दवा बता। मितान किथे, मितान, तोला दवा करना हे, मितानिन ला चुप करना हे, त एक ठन उपाय। का उपाय? मितान किथे, मैं ह ना मितान, तोर मितानिन ला आजकल गुटखा खवा बर सिखो दे हंव। ओकर सेती तोर मितानिन ह गुटखा ल बोजे रहिथे अउ चुपचाप रहे रहिथे।